जेन अपन आप के मदद करही, तेकर मदद भगवान करही। अब तें रिकोतेच हस पानी ला, एक ठन अउ काय केहे हे, मंदरस ला डार देबे बेल पाना में, अउ शिवलिंग में चटका देबे, तोर लइका पास हो जी, ओकरे लइका फेल हो गे। तो ये आडंबर धर्म है। एक झन पर्ची निकालत हे, धीरेन्द्र कृष्ण शास्त्री, अउ पर्ची निकाल के बतावत हे, अरे, अतेक तें जानकार हच, अतेक तें हच, त चीन ह हमला करने वाले भारत में, पाकिस्तान हमला करने वाले भारत में, निकाल दे न पर्ची। अउ अभी विमान दुर्घटना होए हे अहमदाबाद में, अभी हमला होए हे, अरे, काय जगह किथे गा अभी हमला होइस तेन ह? पहलगाम में। तब पर्ची काबर नहीं निकलिस? कश्मीर में। पहलगाम में हमला होइस, काबर पर्ची नहीं निकलिस? त मतलब आडंबर अउ ढोंग। अउ हनुमान जी के नाम से तें लोगन मन ला बेवकूफ बना के काम करबे। अरे, अगर तबियत गड़बड़ हे, त ओला चिकित्सक तीर लेके जा, ओमा वो रुद्राक्ष ला पानी में बोर करके पियाए से आदमी ठीक नहीं होय, ओकर इलाज कराए लगही। अगर इलाज नहीं करा करके अइसने ठीक होतिस, त फेर मेडिकल कॉलेज ला बंद कर देना रहिस हे। मेडिकल कॉलेज काबर खुले हे? डॉक्टर काबर हे? त तैं धर्म के नाम में लोगन मन ला मारे के कोशिश मत कर। धर्म अपन जगह में अलग चीज हे, पूजा पद्धति अलग।